ये रसोई में तै लिकड़ आवैगी। के हो गया? न्यू बता दे, रोटी बण गई? ना, सब्जी काटण लाग रही हूँ। हाँ, सब्जी काटण लाग रही है। अरे, 9:30 बज रहे सैं, अरे इब तेरी सब्जी ना कटी सै, हैं? फेर घर में और भी काम सै, पहला घेर का करके आई हूँ। मन्नै तो न्यू मरता जाणा सै, सारी बर न्यू सोचूं हूँ, अक टूक बण जा, टिफिन में घाल ले जा, सवेरे दो टूक खा जा नै, तो न्यू सै दोपहर का पाणी पिया जा। फेर तेरै लुगाई समझ में कोनी आवै नै। फिर आप छोह में क्यों आ रहे हो? 10 मिनट और दे दो, ये बना दूंगी, और कल तै ध्यान रख लूंगी, टाइम तै बना दूंगी। इसा कुण सा जादू ले रही है तू? अरे सब्जी कटी कोनी सै, 10 मिनट में रोटी बना देगी तू? रोज की रोज तन्नै न्यू बेरा सै अक इसनै ड्यूटी जाणा सै, 9:30 बजे तैयार हो ले है, हैं? उस तै पहले मेरे दो टूक सेक दे तो बिजली ना पड़ै। तो मन्नै कई बार कह रखी है, अलार्म भर दिया कर, टाइम तै उठ लूंगी, और टाइम तै घेर का बण कै ना रोटी भी तोली बण जाएगी। आगे तै एक लठ धर के सोया करूंगा, मैं उठूं ना 4 बजे, जिद्दे तेरै दो गेहड़े प्याऊं। तो इतनी तो सब्जी चुक लेंदी, इतना मेरा गल अलार्म, अलार्म। तो जित तो ना रात का 1 बजे तक फोन में बड़ी रहेगी, उसमें बता कितनी माँ का मुंह देखा करे तू। माँ का के मुंह देखा है, थोड़ी देर उसमें किमे नाटक नूटक देख ले, टाइम पास हो जाए। सारा दिन तो घर का काम में लागी रहूं। अरे इस नाटक तै हट ले परै एक बार तू, ठीक सै? मैं न्यू कहूं सूं अक देख घेर का कितना काम सै, हैं? अरे माँ भी हाथ चार भैंस है। चार भैंस है। हाँ। बाबू उठाए खोरिया में बड़्या रह सै। हाँ, काल भी न्यू कह था, अक देख सानी सड़न लाग रही सै। अरे खोर कै वा सानी काढ के अर दिन में बड़ी सी फरकाली हो जा, हवा लाग जा, हैं? उसमें कीड़े चालते बताओ था। कोई ना, आगे तै ध्यान दे लूंगी। ना, तू ध्यान कोन देवै ना, ध्यान आखिरी में नौकरी छोड़ के अर मन्नै राखणा पड़ेगा। सुबेरे पहला लड़ाई ना करया कर घर में, सारा दिन खराब जावैगा। और वो भी ड्यूटी पे जा है तू। हाँ। लड़ के जाया करे कोई घर तै? अरे घर तै तो लड़ के कोन जा, सारा दिन मरदा ही मरूंगा। रोटियां 100 रुपये लागे सैं बाहर नै खा तो। फिर 10 एक मिनट और बैठ जा, बना दूंगी। ओहो, रहण दे, तन्नै तार दी पूरी और मन्नै खा ली। बेदड़ लुगाई। बना के जान लग रहा है। हाँ, गिट लिए तू ही। अच्छा लोग है, नूनी रोटी लेके चला जाऊं। ये वाली चप्पल कौन सी है? ये वाली है? हाँ। देख लो, सिंगल की है, दो पीस। तकिए इनके अंदर ही है? तकिए नहीं इनके अंदर, सिंगल सिंगल के दो हैं। कितना की दे है इसने? 500 की दो हैं। सही लगा ले, 500 रुपये तो कोन दूं मैं। कितना दोगे आप? 200 रुपया दूंगी दो चादरां का। 200 के कोनी दे। देख ले, जाओ। कई चीज ले लूंगी फिर मैं। लोगे तो 250 रुपये लग जाएंगे दो चादरां का। फिर तो एक गलीचा भी ले लूंगी मैं। ले लो जी चादर गलीचे। नू खोल खोल ना पटकै इन्हें, ठीक ठीक लगा ले, फिर तो ले लूंगी मैं। ले लो जी गलीचे, 500 के दो लगा दूंगा आपने, लोगे तो चादर भी और गलीचे भी सही रेट पे। तू रेट में जच जा, चीज तो जब ली जा, तू रेट ढंग के लगा। रेट बिल्कुल जायज तो बताया दीदी मैंने आप पे, कोई मैडम ज्यादा नहीं महंगे बताए हैं। अगले नू ही चीज ली जा है कि वे सही जायज रेट में दे जावे, ठीक सै? कोई नहीं जी, बट लगा दूंगी सही रेट पे। गलीचे लोगे, चादर लोगे? लगा ले तो ये दो चादर दे दे। और चादर में और डिजाइन है तो और कलर है और तो डिजाइन है चादर में। सै और कलर? इसमें डिजाइन तो। दिखा दे तो। गोबर कर दे, दे काट दे। के करण लाग रही सै? के कहूँ सूं, गोबर हटाया सै, कर दे काट। हटा दिया? हाँ। अरे भी तन्ने भी घणे काम हो जा सै। के करूँ तो काम तो होए जा सै। के हो जा है, स्याणी डांगर घणे हो गए। मेरे हिसाब तै तो एक काम करां, एक दो नै बेच दें तो ठीक रहे। बेच के के काढोगे, हैं? हो जाएंगे इसका सारा जूठा कूठा खा के नुए। अरे जूठा कूठा तो खा लेंगे, तो हम तो सासू बहू दोनों दुखी हो ले। छोरा तो लाग रहा नौकरी, वो तो चल्या जा ड्यूटी पे। इब ताम ही सो, मैं खेत में चल्या जा, ताम ही घर का करोगे, घेर का करोगे? लुगाइयां का काम तो घर का और घेर का ही हो सै। तम ही अपना काम तै ही काम रख्या करो, यो हम आप संगवा लेंगे। के संगवा लोगे? पूरा घेर में तो तू दुखी रहे और घर ना वा बहू दुखी रहे। अरे हूँ बीमार चाल रहा तू, मेरी बात सुन, तेरी दवाइयां ना इतने का तो दूध मोल ले आवांगे। स्याणा, बात तो थम ठीक कहो सो, फिर घर का धीणा भी ना पार ना पड़े। फिर मैं नू कहूँ सूं, एक भैंस राख लेंगे, या दूध भी ठीक दे, शुद्धी सै, मैं सारे ही थोड़ी कहूँ सूं। तो न्यू बताओ, इब इन्हें बेचांगे काटड़ियां ने, के मोल उठेगा इनका? अरे मोल न के बता, ये बड्डी होके के मोल उठेगा इनका, इतना ही तो खा जाएंगी ये। ये बेच दें तो ठीक सै। ठीक सै ले, तमने ठीक लागे ने, उस तरह कर लो। अरे मन्ने तो ठीक नू लागे सै। आ क्यों दुखी हो में के फायदा सै? इस तै अच्छी तो अपने आराम तै तो रहोगे। दुख पाए ए सुख होया करे सै। ले भाई, ते तो है ना। नू थी, मैं कहा ले ऊपर न हो जाएंगी और फिर बेच देंगे। ये भी नौ डोड़ा न, नुए भांग का भाड़ा देने पड़ेंगे। अरे चली जाएंगी। और रामफल सै, वो कहे था, "नु ले एक पाडी तो मैं ले जाऊंगा।" अर या बाछी सै, या भी दे देंगे उसने, कह या ऊँ ले जा भाई। ठीक सै। आजकल बता। मानो तो थाम आज कोनी, मन बना लिया। मानूं मैं स्याणी, ठीक कोनी, तेरी आसंग तो पहली ही कोनी रहंदी। गोली दवाइयां सारा चालण लाग रही सै यार, उरा काम करे ही ना तो घणी बीमार हो जाएगी, फिर तेरे पर लगाओ रुपये दुनिया भर के। ठाली पड़े आदमी घणा बीमार होया करे सै, है ना? दो दिन खाट में लेट जाएंगी ना, बस न्यू लगा ले, दूनी बीमार होगी। ठाली कड़े सै, घर ने कितने काम हो जाए सै, फिर एक भैंस रखेंगे, इसका भी हो जाएगा। ठीक सै ले। और के, मानना तो आज कोनी तू। मान रही सूं मैं तो, थारे के ऊपर कहूंगी के? ओ तन्ने ना काम, बस काम में काम, काम में काम, 24 घंटे। ये मेरी बात सुन। रोटी खाए थे के खेत में तै आए सो? कड़े, मैं खेत में सीधा घेर में आया सूं, घर ने गया ही ना हूँ। तमने के जक पड़े थी, हैं? के करूँ तो, मखा चाल संभाल ले डांगरां ने, मखा कोई तिसाया हो के भूखा हो, तो फिर तैं पाएगी उरे आगे। चलो फिर रोटी खा लूंगी। चाल आ जा। सुणे सै के? ओ नींद। के हो गया? कित जा रही थी लिकड़ की तू? चादर बेचण आ रहा था बाहर ने। चादर बेचणी तो आ रहा था, वो ठीक सै। हाँ। फिर तन्ने बेरा रोटी कोनी खाई सवेरे की। फिर रोटी तो बना दूंगी। ला पहले पीसे दे, मैं उस चादर वाले के पीसे दे के आऊं। पीसे कैश तो कोनी पड़े फिर। तो फोन पे कोनी लेता वो। फोन पे कोनी लेंदा? हाँ, थारा बटुआ कड़े है? बटुआ तो फिर रोड टेबल पर रख्या होगा। ठीक सै, तो मैं ले लूंगी, दे आऊं पीसे। कै चादर ली है? दो। दो के, एक दो और ले लेंदी फालतू। लिया मैंने, एक गलीचा भी ले लिया। अच्छा, ठीक सै, कै रुपये हो गए उसके? 700। के बात, 700 रुपया में? सस्ती ले ली तन्ने तो। घणी ए सस्ती ले ली, ये हांडे रू दे जा है सस्ती। देख किसी ले है, खराब तो नहीं लिकड़िया होंगी। ओहो, वे जो 5-5 हजार की ला के दियो हूँ, वे भी इतने दिन बिछाणी और ये भी इतने दिन बिछाणी। ठीक सै, सस्ती चीज भी बढ़िया रहे है। ठीक सै ना तो के ठीक सै, तड़का पिन ब्याणी चालना है था। कोई बात ना, फिर और तो ले आंदी। तो और ले आवांगे। भाई। आजा भाई सुमित। वो कॉलेज की फीस भरनी थी, पैसे चाहिए थे। फिर न्यू ढीला ढीला क्यों बोल रहे सै? कितने पैसे चाहिए बोल? 5 एक हजार रुपये चाहिए थे। 5000 रुपये? यार, गेली भी ले गया था तू 10,000 रुपये। वो तो एडमिशन फीस लाग गई थी ना। देखे किते और किते तो नहीं खराब करने लग गया है? ना भाई, विश्वास कोनी तने? विश्वास है जी, दे बुझू हूँ। ना, या उम्र इसी है कदे। ये पेपर की फीस जमा होगी। अच्छा। पेपर होंगे ना, तो प्रैक्टिकल करवाने पड़ेंगे। पढ़ाई किसी चल रही तेरी? पढ़ाई बढ़िया चल रहा भाई जमा। कोई ना, पीसे तो ले जी सवेरे जांदा। कोई दिक्कत कोनी। फिर न्यू है भाई देख, मैं कहूँ हूँ ना, उस बात पर अमल रहिए। तू टेंशन ना ले भाई, ओके रिपोर्ट है पढ़ाई में। मन्ने नौकरी लाग के दिखा दे तू। तू भाई चाल के देख ले अपना कॉलेज में, टॉपर पाओगा तेरा भाई सब तै। मैं तो टॉपर जिद मानूंगा, जित तेरा ज्वाइनिंग लेटर आओगा घरां। वो भी आ जाओ जल्दी, टेंशन ना ले भाई। आईटीबीपी का लगा रखा है इब्तिका। बस जमा सही है, भगवान की दया तै तू नौकरी लाग जा, फिर न्यू तेरा ब्याह कर देंगे। ना, इबे कड़े ब्याह यार। इबन के और हो गया जवानी में। ना। ब्याह पीछे खर्चा बढ़ेंगे और इबे तो थम गिणो इसके खर्चे। कोई बात कोनी, वो आया पाछा है ना, इसकी लगाम आप खेंच देगी। अच्छा। एक बार नौकरी लाग जाए, पाछे सोचिए ये सब भाई, इबे रहने दे। रोटी खा ली? ना, रोटी कड़े खा ली, भाभी बनाओगी जब भी तो खावांगे। रोटी तो बनाऊंगी मैं। ले भाभी बना दे जल्दी से, फिर मन्ने कॉलेज में जाना। ठीक सै। वो दे दे रे भाई, फिर मैं जाऊंगा दिखा। भाई, कैश तो पड़या कोनी, तेरी भाभी ने चादर ले ली। ठीक सै, कह दो खाता में गेर दूंगा मैं। तो मैं उड़े जाकर नंबर बता दूंगा, आपने उड़े कर दियो। कोई बात कोनी, कर दूंगा। चलो। ठीक सै। ठीक। तू तेरी पढ़ाई पर ध्यान दे, तने किसी चीज की चिंता करनी नहीं। चलो। बस। ठीक है भाई, जाऊँ मैं। ठीक है, जा फिर, कर ले तैयारी, रोटी खा जाइए रे। ठीक है भाई। ओहो, आ जा ले, गर्मी का भी तोड़ पाट गया। तोड़ के, मेरे तो सिर में दर्द हो गया गर्मी ते। सिर में दर्द हो गया, मेरी बात सुन, नींबू पानी बनवा ले और फिर गोली ले लिए। नींबू पानी भी सेधा सै मन्ने तो, गला खराब हो जाए उसते मेरा, करूँ भी के, के खाऊं के ना, मुश्किल हो रही फिर। चाय पी लिए, चाय तो कोनी सेधी होगी। सेधा तो कोनी, तो सिर दुखा सै, गर्मी कितनी हो रही, जब चक्कर चुक्कर आ गए तो फिर मुश्किल हो जाएगी। जिद्दे तो कहूँ था, मखा तू इतना काम ना करया कर, गर्मी का टाइम सै, थोड़ी बहुत आराम कर ले, थोड़ी बहुत देर। आराम तो करूँ ही सूं, या बहू एकली लागी रहे फिर, इसने भी घणा काम हो जा सै एकली ने, बालक सै अभी। अरे जिद्दे तो कहूँ था डांगरां की मैं, और एक काम और करूँ मैं, है ना, तड़के मजदूरां ते बतला के आऊंगा, वो बाजरा भी है ना उन पे कटवावांगे, अपना कौन करेगा बता? अशोक तो चल्या जा ड्यूटी पे, बहू घर का करे, आप ही दो जने, अपने तै के बाजरा कटेगा। तो सारे भी मजदूर लाए, क्यूकर पार पड़ेगी? फिर भी आपां चालांगे, मैं भी चालूंगी। चालना तू के करेगी उड़े? फिर जाके न्यू कही मेरा सिर दुखे सै, मेरी आसंग कोनी, फिर तने उल्टा लेके आओ तो काम और खुंडाओगी उड़े। किमे काम कोनी खुंडाऊं, पानी तो प्याऊंगी फिर मैं। जे तेरी देही नहीं डटे लुगाई की। न्यू कह ना आराम कर ले तो माणस न्यू सोचा, हाँ भाई बढ़िया है, पंडा छुट्या। हाँ। और तन्ने तो न्यू कह आराम कर ले, मैं तो चल लूंगी, ठीक सै चाल पड़ी। आराम की तो वो सोचा करे जो कामचोर हो, ठीक सै, मन्ने जकना पड़े ठाली ने। हाँ, ना पड़े ना तो एक काम करिए, बाजरा भी काट लिए। काट लूंगी, गेल लाग जाऊंगी, जिसा बनेगा उसा। न्यू थोड़ी कहूँ मैं कोन चालूं खेत में। देही कह्या करे कोनी, और मन सै ना तेरा जाए जा, यो भी कर लियो, वो भी कर लियो, यो भी कर लियो। के करूँ तो, बीमारी ने देही तो राखी सै तोड़, और जी न्यू करी जा, यो काम भी ठा लियो, यो भी ठा लियो। या बात तो स्याणी तेरी ठीक सै, तन्ने लोभ कसूता सै, यो भी करूँ, वो भी करूँ। फिर मेरी बात सुन, घणा लोभ भी अच्छा कोनी होंदा, मैं के लिकड़ जाएगा। स्याणा, लोभ करया बिना घर बसै कोनी, और जब मैं लोभ ना करूंगी तो या बहू के सीखेगी फिर? बात तो स्याणी तेरी ठीक सै, लोभ बिना घर कोन बसै। फिर न्यू कहा करें स्याणे माणस, अति लोभ दुखदाई। घणा लोभ भी नहीं करना चाहिए, अपनी देह भी देखनी चाहिए। और तेरे में कितनी हिम्मत रह रही सै, ना रह रही सै। पहली उम्र तेरी न्यारी थी, आज भाज भाज काम करया करती। इब कै साल की होगी, सारी उम्र थोड़ी काम करी जाएगी। न्यू तो स्याणा वा देख ले संतोष, मेरे तै बड्डी सै अर दमड़ दमड़ काम करे सै। फिर एक बात सै, उसकी निरोगी काया सै। सबकी देही एक सी थोड़ी हो सै, किसे का बीमारी की देही हो और कोई निरोगा हो। निरोगा तो चाहे 90 साल का हो जाए, वो भी काम करेगा, और बीमारी वाला 40 साल के भी गोड्डे टूट जाए। मैं तो यही बात कहूँ सूं, उसको कदे भी सिर दुखदा भी ना सुण्या मन्ने तो। नहीं तो किसी की होड़ कोनी होया करे सै। अरे मेरी बात सुन, किमे दूध धार पिया कर, घणा चाह के चक्कर में ना रह। या चाह ना कालजा फूकै सै, न्यू तो मन्ने बीमारी करै सै। मन्ने भी बेरा सै कालजा फूकै सै। फिर या तो एक किस्म की दवाई हो रही सै, न्यू लगा लो। ना पीवां ना तो सिर दुखण लाग जा सै। के तो डट्या कोन जा। ठीक सै तो इब जा, और बहू पै चाह बनवा ले, और गोली ले लिए, वा पीले पत्ता आली पड़ी सै भीतर। हैं, और मेरी चाह और भेज दिए। भेज दूंगी, और तड़कै तो मेरी दवाई ल्याणी पड़ेगी, पार कोन पड़े न्यू। ये ले, तेरी दवाई या ना खा लिए भाई, तीसरे दिन दवाई खत्म होई रह सै। बेरा कोन मानूंगा, सवेरे शाम ने घूमे फिरे, हैं, तो ठीक रहे, पण ना, उन दवाइयां सहारे चली जा। ए उषा, तू? दिव्या, ये धूप में पाणी भरण लाग रही बीरा, तेरी भी छाती सै, धूप में काम क्यूकर कर ले है तू? आई बेबे, काम है, काम तो करना ही पड़ेगा। और पाणी खत्म हो रहा था, मैं पीण का पाणी भर के ले जाऊं। फिर अशोक ना लिया जावे, और तेरी सासू रही रे? ए, वो तो ड्यूटी पर जा रहा है, और मेरी सासू लोट रही थी, माँ धूप हो रही है, मैं आपे भर ल्याऊंगी, तू लोट जा थोड़ी देर। बीरा हद कर दी, तेरे घर के बड़े भेज दे तने पाणी भर टंकी पे। क्या हो गया? मैं तो कोनी आऊं बेबे, म्हारे तो सवेरे ले जा है दो बाल्टी, शाम ने दो बाल्टी ले जा। मैं तो आज ताईं आई कोनी सूं टंकी के ऊपर, और जब न्यू बेरा चाल जाए टंकी के ऊपर मैं पाणी लेण गई हूँ, मन्ने दो गाल और बक्के। आए ताऊ जी पाणी ले जाए, तू सच्ची कहे के? और के बेबे, और मन्ने झूठ बोल के मिलना भी के सै? हे बेबे, तू तेरे ताऊ की सुनेगी ना, अचंभा और करेगी। करवा चौथ आ रहा ऊपर तै, और घणे दिन भी कोन रह रहे, फिर भी अगले का मेरे तै पहले चा चढ़ा रहेगा। दो रोक तो साड़ी ल्या दी, चूड़ी ले, हार ले, सब किमे ल्या ल्या के धर देगा। और जब तक करवा चौथ आओगा, जब तक तो 10 है तो साड़ी इकट्ठी हो जाओगी मेरे धोरे। म्हारे आला का तो याद भी कोनी, करवा चौथ आया करे, अक जाया करे। अच्छा। मने तू कह दिया कर उसतै, तेरा तो याद रहे है। कदे 16 माथा बोलेगा जब कहूँ ना, सारी हाण खाण न रहे है वो। बोलण का भी टोटा है के थारे? बोलण का टोटा, वो तो कदे आंख्यां में आंख घाल के बात भी कोन करदा। सुबेरे जागा, जाऊं मैं, टिफिन तैयार कर दिया, रोटी नहीं बनी बती, बता मन्ने घर में भी काम होवे है। ना, ना बेबे, मेरे आला तो मासो भी गुस्सा कोनी करे। एक मौका जे सर में दर्द हो रहा होगा ना, तो बैठी बैठी ने चाह पकड़ा देगा। और न्यू और कहेगा, तू टेंशन मत लिया कर, जे तेरे किम्मे होगा तो मैं किसके सहारे लागूंगा? तो अच्छी बात सुनाई, मेरे तो गांत मुंह चाटी लागी। चाटी के लागी, तू खैंच के लिया कर, लोग ने तो मुट्ठी में रखा कर, फिक्र तो करे कम तै कम तेरी। एक तो तेरा घर आला है और एक मेरा घर आला है, देख कितना फर्क सै। जीजी, मेरा घर आला तो न्यू कह हाथां पे, मन्ने तो पलकां पे रखे है। चल ठीक सै, भर ले तू पाणी। जी, जैसा बेबे, और किस्मत होवे अपनी अपनी। नसीब सै बीरा अपने, तन्ने डोली भरनी, भर ले बाल्टी। देख, सही कहा, सारे किस्मत के रोले होवे हैं। एक मन्ने देख ले, काम करदी करदी भी रहूं, जाऊं कदे 16 माथा बोल ले, तो आज ये न्यू बोली ना मार के जाऊं। कोई ना, फिर भी ला करूंगी मैं भी बात। फिर नहीं, उसा भी कड़े रहेगी, नलके आ रहे थे, पानी भर लिया, टंकी में छोड़नी पड़ेगी। माँ। हाँ, हाँ, कई देर ला दी उसा, कड़े रहेगी थी, देख नलके आ रहे थे, मैंने पानी भर लिया। मोटर चला दी। और फिर माँ इसमें लगा दिया, टंकी में भर जाएगी बेटा, ऐसा पानी लिया। के कहने लगी थी? कुछ अक भीड़ हो रही थी। ना, भीड़ तो कोनी होती। फिर? वा दिव्या मिल गई थी। अच्छा, के बात, तू न्यू उदास क्यां तै खड़ी होगी फिर, हैं? किमे कहवै थी? ना, कहवै तो के थी, वा अपणा लोग की इतनी बड़ाई करण लाग रही थी, अर थारा बेटा कदे मैं तो सोळा माथा भी कोनी बोलदा मेरे ते। हाँ बेटी, तू राजी बोल पड़या कर, फेर के वो सींग मारेगा बता, राजी बोलेगा तन्नै। ए माँ, किसी बात करे है, थोड़ा बहुत तो टाइम मिले है मन्नै, उसमें मैं लड़ाई कर लूंगी। फिर वो है के कदे ढंग ते बातें ना करदा, आज सुबेरे भी रोळा करके गया है। इब बता, कै बजे उठी थी मैं, घेर का कितना काम हुआ है, घेर में तै आकर नै मैं रोटी सब्जी कै लागी थी, मैं थारा बेटा काम पे जावैगा। हाँ। फिर बोला टिफिन तैयार कोनी करा, और मैं जब सब्जी काटण लाग रही थी, थोड़ी वार होगी, तो इब बता मैं के करूं? ए, उसका तो दिमाग ए इसा सै, और बोल का ए थोड़ा खर्रा सै, दिल का जमा साफ सै। न्यू करी जा सै, आदत सै उसकी। बुरा ना मान्या कर तू इतना। तन्नै दिखदी कोनी के ड्यूटी पे जाऊंगा, न्यू है, न्यू है। फिर न्यू कह 70 काम सैं घर में, न्यू कह माँ क्या संग रही, इसा ए काम बणै सै माँ पै तो, न्यू कह। इतनी कड़ै सुणै हो मेरे ते, इतनी देर में तो धमका दे है। और वा न्यू बोली करवा चौथ आ रहा है। अच्छा। तेरा जेठ मेरे खातर तो साड़ी भी ले आया और कल मेकअप का सामान दुआण जागा। और कोई बात ना, तू क्यों इसा भुंडा मुंह कर रही सै? मैं दुआ ल्याऊंगी मेरी बेटी नै। किमे ले आइए, तू साड़ी ले आइए, सूट ले आइए, मेकअप का भी ले आइए, मेहंदी भी लगवा आइए, बता। ए माँ, तन्नै तो कह दी, उसकै याद भी कोनी अक करवा चौथ आया करै के जाया करै। उसनै आण दे, मैं आप बात करूंगी, ठीक सै? और न्यू घणी गुस्सा मुंह करके ना हांड्या करै, हैं? कह दिया करै, एक आधा काम ना भी याद रह तो तेरा धणी सै, ब्याही आ री सै, हक सै तेरा, हैं? आपका हक लेण में है ना, किमे न्यू कोनी, अगर किसी दूसरे तै पूछ के आणा पड़ै। कह दिया कर गधे सी, या चीज चाहिए मन्नै, और यो त्योहार आण लाग रहा सै, बता मेरे खातर के ल्यावैगा? कोई ना माँ, मैं करूंगी बात, आ जा, पर वो मन्नै कोनी लगदा मेरी सुणैगा। क्यों ना सुणैगा? मैं क्या खातर सूं फिर? हैं? क्यों माँ, तू तेरे तै भी कह देगा वो? न्यू क्यूकर कह देगा, बता, घर में एक बाळक सै, हाँ? हाँ, मैं भी न्यू सोचूं, ओढ़ू पहरे रहवै, सुथरी लागै आंगण में। म्हारे भी न्यू फलाणा की बहू देख किसी सुथरी रहै बेटी, मैं तो राजी हो रहूं तन्नै देख देख के नै। हाँ, वो तो है ही माँ। फिर? इब घर में राजी सलाह रहवांगे तो। मन्नै बेटी देख, मन्नै न्यू तो बेरा कोनी के सामान किसा ल्याणा किसा ना। आजकल वो घणी उसी चीज लाऊं सैं महंगी महंगी कंपनी की। ना। ए म्हारै तो थे कोनी, पहली भी ठीक से सोचे इतना शौक कोनी। और तू किमे ले आइए, मेरे सेती चाल पड़िए, और ना उसनै कहूंगी मैं, ले जाएगा तन्नै बाजार में। ठीक सै ना? चाल, पीण का पाणी था ए कोनी, जमा ए ले, चाल। देख ले, लोग सोण लाग रहे हैं। सुणा है के? हाँ। के बात है, आज नींद पूरी कोनी हो रही? 9 बज रहे हैं, ड्यूटी पे भी जाणा है। 9 बज गए। मेरे तो ध्यान ना। आज के कहूंगा? आज के कहूंगा? ले, 9 बज गए, तू न्यू कर, तावळी सी पाणी काढ दे, ले, मैं जाऊं, नहा लूंगा। तेरे चक्कर में मन्नै 4 बजे रोटी बणा कर टेक दी। अर इब घेर में तै आई हूँ मैं, उठ लिया होगा, हो लिया होगा तैयार, फेर ना बड़्या होगा। एक बात सुण भाई, तो 4 बजे रोटी बणा दी ना, तो वो फेर बासी होगी। मन्नै तो फेर सेळी खाणी पड़ेगी। इब बासी होगी हूँ। तो और के, तो फिर 4 बजे बनाने की जरूरी थी? तू 9 बजे ही बना के धर दे, और मैं 9:30 बजे ही लिकड़ जाऊंगा। एक बात बताओ ना, तो बना दूं तो मुश्किल है और ना बनाऊं तो मुश्किल है, मेरी तो जान मरण म्ह आ री है। तू सै बावळी लुगाई, आई ध्यान है, के तो 4 बजे बना के धर देगी और ना कोनी बनाओ 11 बजे तक भी तू। काम करण आली एकली हूँ मैं घर में, और अपणी माँ पे इतना काम बणदा कोनी घर का, क्यों बड्डी उम्र होगी है। एक बात बता मन्नै, तू 2 मिनट शांति तै बैठ के बतला कोनी सकदा के मेरे तै? अच्छा, मतलब तू न्यू चाहवै सै अक मैं घर ना रहण लाग जा और बैठ के तेरे गेली बत्ते मारी जा। काम करणा सै, कमा के खाणा सै। तो मैं न्यू ना कहंदी अक तू घर ना बैठ, घर नै आवै भी है, रात भी होवै है, लेकिन तेरा तो आंदा ही न्यू हो जाए, बस नहा ल्यूं, रोटी खा ल्यूं और सो जाऊं। सुबेरे भी न्यूए काम, पाणी घाल दे मेरा, टिफिन तैयार कर दे, जाऊं हूं मैं। के बात है, घर में मैं आ रही हूँ के कोनी आ रही? इस धरती पे उतरे हां ना, कमा के तो खाणा पड़ेगा। और ठाली बैठे ना कोई कोनी कमा के दे, समझ गई? तो तन्नै तो, हाँ, बस तेरा गोड्डा का गोड्डा लगाए बैठ जा, ठीक है? तेरे तो प्यार की बात बतलाई जा, जी तो तू राजी है। अरे, औरां की लुगाइयां नै देख, उनके लोगां नै किसो तो सूट, कितो तो साड़ी, कितो तो किमे किमे, सब किमे ल्या ल्या के दे दिया। करवा चौथ आ लिया, तेरै याद भी है के यू दिन भी आया करै? आपणी ओड़ तो के तो सारी करवा चौथ है, अर ना किम्मे कोनी, ठीक सै। अरे लोगां की लुगाइयां देख के ना जीवन है, अपणा घर देख के चाल तू। तेरे खातर करवा चौथ के मान्नै है? तू कदे दो प्यार के बोल तो कदे बोलता कोनी। अच्छा, प्यार के बोल बोलता कोनी, ले बोल दूं, रे मेरा लड्डू, डार्लिंग, रे मेरी जान, बस ये हो जा राजी। इन तै कुछ कोनी होंदा, ठीक सै? एक दिन त्योहार मना लिया और सारा दिन फिर लड़ाई, वो कोई दिन कोनी होंदा। अरे तो न्यू बता, आड़ै ठाली बैठी नै, अर तन्नै खाण नै कित्ता होगा? मैं नौकरी करूँ 15,000 रुपया की, आग लगे। न्यू कोनी ना, अक मैं उठै तै, अक मेरा ठेका चालै है, मेरे बिजनेस चालै हैं, अक मेरी कंपनी चालै है, हैं? नौकरी नौकरी तै पेट ना भरया करै। और ना कदे जीवन कट्या करे, ठीक सै, हाँस बोल के जीवन कट्या करे। एक आधी बै भूखा सो जावां, वो ठीक सै, लेकिन न्यू कह्या करे, अगर उस दिन घर में लड़ाई होगी ना, उस दिन रोटी भी सुथरी कोनी लागे। पर तू घर में लड़ां कद सां, मैं तो बोलूं ही कोनी तेरे तै। लड़ाई तो जिद होया करे, जिद मैं टाइट टाइट की बोलूं तेरे, और लड़ाई वाले काम तो तू करण लाग रही है बे। तो या ही लड़ाई है, तू बोलदा कोनी। अगर तू बोल ले तो लड़ाई ए कोनी किमे, इतना सुथरा घर चालै अपणा। ये सुथरा कोन चाल रहा है? यू के सुथरा चाल रहा है? बात करने तेरे तो माँ रही, ठीक सै, और वो आ जाती होगी सोनू वाली बहू, भाभी दिव्या। फिर वा तो मेरी माँ भी थी घर नै, ओड़े बतला लेंदी मैं, के जरूरी थी के ब्याह के ल्याणी? मैं बताऊं, एक तो सर पर का ना खेलै नै, ठीक है, यो तो एक विधि का विधान सै, जिस घर में छोरी होगी, छोरा होगा, वो ब्याहे भी जांगे। हाँ, तो ब्याहे जांगे, लेकिन लोग कम तै कम उस तै राजी तो बोल ले, तेरा तो किमे है कोनी। क्यों? मेरा सब घर में, के कोनी इस घर में, बता? घर में सब कुछ है मेरा, मौज कर राखी भगवान ने। हाँ। लेकिन एक लोग का बोल कोन दे रहा। एक बात बताऊं तने, लोग का बोल कोन दे राख्या? इस घर में एकला कमाणिया सूं मैं। वा दिव्या कल आई थी और वा भी आज ताने मारे है, मेरा लोग नू करे, मेरा लोग नू करे। अच्छा। के बात है, मेरा सांप लोट गया था गल में, जब उसने ये बात करी। अरे तो उसका लोग, एक बात बता, उसका तो देवर भी सै, हैं? वो तो घर का कर ले, उसका देवर चला जा, वो तो पढ़्या लिखा सै, तड़कै नौकरी लाग जा, उनका तो आगे की आस सै। अरे ये मन्ने तो प्राइवेट नौकरी करनी सै। मन्ने ना तो प्राइवेट नौकरी चाहिए, ना सरकारी चाहिए। तू मेरे गेल राजी सलाह बोल लिया कर बस, ठीक सै? अगर कहंदा हो ना, तो गेली मैं चाल पड़ूंगी तेरे गेल। मैं न्यू कहूं सूं, दिमाग खराब ना करे, ना खड़्या नाश हो जाएगा। मेरे गेल क्यों चाल पड़े तू? मैं लुगाई की कमाई खाऊंगा के? हैं? खड़ी हो ले। लोग संभल ले। सुन, मैं संभल रहा सूं, मेरे खातर वो ताता पाणी हो रहा ठीक सै, नहीं मैं सीळा तै नहा के चला जाऊंगा, और मैं हूं सूं लेट, तू कोनी उठा दे, तू हो रही है जम। हाँ। चाल घाल लूं हूँ। चाल घाल लूं सूं। ये तो रोला है सारा। मेरा नहीं, मेरा नहीं डाल, सत्ती उठे सै। भाभी। हाँ? टॉवल कड़ रख दिया, यो टॉवल ही कोनी आड़ा। यहाँ टांग रखा था, ओहो, मशीन में गेर दिया मन्ने तो। अच्छा, वो तो ठीक है, वो आंगनबाड़ी के फार्म लिकड़ रहे हैं, लगा दो आप। मेरी फिक्र करनी छोड़ दे देवर, अपनी खुद की सोच। थमने भरा कि नहीं फार्म? मन्ने तो लगा दिया, मेरी टेंशन ना लो आप, मैं देखते ही लगा दूं फार्म। फिर तो बढ़िया करया। और अबके एक काम करिए, तो ये दौड़ दाड़ में ध्यान दिए अपने खाण पीण के, चणे वणे वे भी लिए, फिजिकल तो पाट जागा कम तै कम। फिजिकल ओके रिपोर्ट है, टेंशन ना लिया कर तू। ठीक सै तो। वो दुष्यंत है, अपना यार दोस्त है, वो फार्म निकलदे मेरे लायक वो भेज दे है, और मैं कह दूं उन्हें लगा दे। वा तो ठीक सै, मेहनत करके लागी, कद नू जाणे किसी तै पीसे देणे, घूस घास के चक्कर में ना रहिए। ना ना, पैसा वाला चक्कर ही छोड़ रखा है, इतने पैसे खुद का बिजनेस कर लेवांगे, नौकरी में के धरया फिर। फिर ठीक सै। और रही बात आंगनबाड़ी के फार्म की, थारा भाई तै बूझनी पड़ेगी, वो ही बतावेगा मन्ने भरने हैं कि नहीं भरने। देख ले भाभी, कर ली बात भाई तै भी। गया ओड़े बाहर ने, आ जाओ तो बूझ भी लूं मैं। चलो, मैं तो यह बताऊं था, मखा भाभी के काम लगा रही थी। अच्छा, ले आ लिए। के करो हो तम, के बतलाओ देवर भाभी? ये आंगनबाड़ी के फार्म की कहो है। फिर ठीक कैसे है, भर दे, के दिक्कत सै? ये लो। हाँ, क्या की पूछ पूछ कर रही थी, तो आप पे राजी हो रहे हैं। मैं तो नू कहूँ थी, मैं बूझूंगी थारे भाई ने, के कहूंगे वे। स्याणी किसी बात करे है, मैं क्यों नाटूंगा, मेरे तो फायदा है, लाग जाएगी तू। या बात तो थम ठीक कहो हो, जब पढ़ी लिखी हूँ तो कम तै कम नौकरी तो कर लूं। ठीक सै सुमित, थम आज मेरे फार्म भर आइयो। भाभी, भर के नहीं, तमने गेल चालना पड़ेगा। और वे सारे डॉक्यूमेंट्स दे दो मेरे, तो मैं फोन में अपलोड कर लूँ। फिर ठीक सै। अरे फोन फान ना छोड़, गेली ले जाइए भैया, फोन ना का सिस्टम सै। मैं देख लूंगा फिर, मैं बैठ के धोरै फोन मैं ले जाऊंगा खींच के। थारा भाई की बात मान ल्यो, इन मन्ने बेरा है, इनका आंखां के आगे जो काम हो जा ना, वो पे रहे है। चलो, ले जाऊंगा भाई, इतनी वो तो। मेरी सुन ले भाई, खर्चा भी ज्यादा बढ़ गया अपने, तेरी पढ़ाई पे भी खर्चा लागण लग रहा है, तैं भी किमे तैयारी करी यार, कितने दिन हो गए, तो वो एक आईटीबीपी का एक बताओ था, उसका इतनी आया है उनसे किमे यार। तो भाई, एडमिट कार्ड सरकार निकालेगी जिब निकालेगी। फार्म तो घणे लिकड़ रहे हैं यार। ठीक सै, इब धमकाओ ना, इन्हें भर दिए फार्म भी, और खर्चे म्हारे तै ना गिणाया करो, आपां तो नू ही खर्चा करेंगे, ठीक सै ना? तो देखिए कितने फार्म भर रखे, दुष्यंत कन सारे भेज रखे हैं। कोशिश करया कर, मैं तने आए कहूँ सूं। मैं लाग रहा हूँ, तू टेंशन ना ले भाई। बात टेंशन और क्यों, कौन ले टेंशन? मैं ही लूंगा टेंशन, तने बेरा ना है, छोटे छोटे माँ बाप मर गए थे अपने। कोई भी एडमिट कार्ड निकल दे साथ, अपना सिलेक्शन पक्का है, तू टेंशन ना ले, तैयारी पूरी। देखा है वो दिन कद आओगा। और मैं करूँ के हूँ, दिन रात आए तो तैयारी का लाग रहा हूँ, दिखा। बढ़िया यार, सैनी एक बात और कहूँ था। वो तेला मामा जिक्रा करके ने, हाँ। छोरी है तेला मामा लगा, तो सुमित खातर। डट जाओ ते की पे। छोरी, छोरी। सारे इसके ब्याह की ना सोचा करो। वो हनुमान के कुआ पूजन सै आज का, उनके चले जियो शाम ने दोनों भाई। चले जावांगे वो तो, फिर न्यू है, यो काम भी करना जरूरी सै। ना इब्बे ना, इब्बे के उम्र हुई है, खेलण खाण के दिन है, ज्यूकर थम बंध रहे, न्यू बंध जाओगा फिर यो भी। और कोई बात कोनी, मेरी सुन ले, इब तो उम्र कोनी हुई यार, पाछे कोई आवै कोन्या फिर। कौन के ना होगा, उसका ना आएगा। नौकरी लागे बस नरे चक्कर काटे, बस तो टेंशन ना ले। ठोड़ ना ठिकाणा हो। यार, रिश्ते नाते कोनी होंदे, बहुत सोच समझ के करने सब किमे हो जाओगा, कमी के अपणे? बढ़िया घर बार रहा, नौकरी हो लाग जाओगा, ठाडा बालकां नै छोरी मिलते आने देर कोनी लाग्या करे। चलो भाई, मेरे तो क्या आंट सै। नौकरी लागे पीछे आप पे आऊंगी। काम है। ठीक है, मैं करूँ फार्म अपलोड। हाँ, और एक आधा और लिकड़ रहा हो ना। ठीक है भाई। कर लेगा अपना आप। एक काम कर, ड्रेस काढ दे, कौन सी का प्रेस करनी है जो पहर के जाओगे सामने। आ जाओ। माए। हाँ। यूं कहूँ, वा झिकण लाग रही थी, अर जब तू बाजार कानी जाना है, तो उन्हें दो चार सूट छांटती हुई लिए, न्यू बोल्या करवा चौथ आवे सै। तो सही कह, झिक के थी इसमें। तो माँ, मैं जांदा अच्छा लागूंगा के, हैं? अब 2 दिन की छुट्टी कर ल्यूं, थारे लिए सारे काम मैं कर दूं। सारे कामां तो छोड़ दे, ठीक सै, करवा चौथ पर तो दिवा के लिया करे सूट साट किमे सामान। माँ, के करवा चौथ होती? तू किसी बावली बात कर रही है? हाँ, मैं तो बावली थी, ठीक सै। और वो देख ले, सोनू आपकी बहू नै नरा सामान दिवा के ल्याया सै, हैं? रीस तो होया ही करे सै। सोनू का तो बाप छोड़ के जा रहा है, हैं? इतनी रकम छोड़ के गया था, मरया ना जिद इतने के बेरा 70 लाख रुपए मिले थे, और बेरा ना और भी के मिला था, मन्ने तो कोन बेरा। तो तू भी तो नौकरी करता होगा, क्या खातर कमाओ फिर? ओहो, 15,000 रुपया में घर घर चल रहा है। तो साल में एक बार करवा चौथ, रोज कोनी आंदी। ठीक सै, यो भी भगवान ने टेकी राख दी, अब साल में एक बार आवे है, जब या आए भी ना आवे ने, तो उजड़ ल्यां भाई। अब सुथरा बोल्या कर, ठीक सै, न्यू खाऊं पाड़ी राखी जा उसका गेले। माँ, खाऊं पाड़ू की बात कोनी, ठीक सै, देख तन्ने न्यू बेरा, रात ना 8, 8:30 बजे आऊं हूँ, रोटी राटी खाऊं, इतने 10, 10:30 बज जा, सोऊं, सवेरा आज इब लेट आँख खुली सै, हैं, इब ना आया, सोया सूं, आज तो आध घंटा लेट हो गया। तन्ने तो बेटा बस ड्यूटी ए दिखे सै, ठीक सै, स्यात घड़ी म्हारे गेले भी बैठ के बतला लिया करे। माँ, जड़े काम सै उठे करम सै, ठीक सै, आज कमावांगे तो किमे खावांगे, नहीं तो किमे कोनी। ये बाबू हो गया बूढ़ा, ये उसकी भी दवाई मंगानी सै। मेरा के? मेरी तो दवाई चल रही थी, तेरे बाबू को क्या हो गया? हाँ, मतलब बेरा कोनी, वो आँख्यां में दिक्कत हो रही, ठीक है, झरलाण लाग जा, न्यू कहा भाई कसूती खा चल पड़ा आँख्यां में, वो ले के दी थी शीशी घालण की, तेरा कौन घाल ले सकना, घाल ले। एक बात बताऊं, देख ले माँ, बस मेरा तो न्यू हो रहा सै, आके यो पाड़ा पाट जा किस ढाल। ठीक सै भाई, और तेरे बाबू की दवाई तो फिर ल्याणी पड़ेगी, आँखां में तो दिक्कत उसका कई दिन की सै, और हाँ। जो घणी दिक्कत होगी तो वो कहा करे ना, आँख गई तो संसार गया। माँ, मैं न्यू कहा करूँ बाबू, या काली चश्मा लगा रहा, न्यू कहा भाई, माणसां बैठो जी, मन्ने ना शर्म, बेरा कोनी, कोई दो बात किमे कह देगा। एक बार धोली धोली लीप ले रहा है, वह लगा ही रखा है। अरे काली चश्मा लगा के वो भी न्यू लागी जा सै, जणू आँख बनवा रखी सै, उसने शर्म आण लाग जा, मैं बताऊं ले। शर्म की बात कोनी। हाँ। न्यू बोले एक दिन लगा ली थी। और लगाया पाछे मन्ने तो दोपहर में ऐसा लगा, तो धारा टाइम हो गया, डांगर नीर दिए बोले। तो उसमें काला ही दिखेगा। हाँ, हाँ। तो जरा मैं कहा, ठीक सै, तू ना लगाया कर ना। अरे तू, मैं तो न्यू कहूँगा, आज सांझ के ल्याणा सै के, तू न्यू बता दे, घर का सामान। घर का सामान तो भाई उसा ही बताओगी, मन्ने के बेरा रसोई में के। अम्बा वा बताओगी बेदळ रांड, किमे कोनी उन्हें क्या ही का कोनी बेरा। मारूंगी तो चाखी ने, किमे बोली जागा, बेदळ रांड है। रांड क्या तो सै? तू क्या खातर बैठा है? ओ, अच्छा। अच्छा। ठीक सै। इब मैं जाऊं के? हाँ, जा। और क्या, तो मन्ने न्यू बेरा छुट्टी बनेगी। तो बखत है जी, फिर उसने दुआ लिए सामान बाजार में, और जिद्दे लिए ये घर का भी वो बता देगी। मैं कौन ले जाई ना सत्ती बाजार में, और तुम बेइज्जती करवा दे। क्या की बेइज्जती? ब्याह के ले जितना हुई तेरी बेइज्जती। ब्याह की, वा बात दूसरी है माँ, ठीक है? अच्छा, बाजार में ले जांदी है, इतना शर्म आवे। ठीक है, न्यू कहा करे हैं, बीरबानी और खाना, धोना और नहाना, ये हो सै ओल्ले पल्ले का, ठीक है, और बाजार में ले जाएंगे। फिर तो बेटा बाहर भी लिकड़े सै, न्यू भी कहूँ अशोक की बहू सै, हाँ? न्यू बेशक है जाओ, लुगाई पता यहाँ बेशक जिगर चलो, जइया मेरे के लिए मोटरसाइकिल पे बैठ के जाके बाजार में कोई मिल गया, देखा फिर ना शर्म इन बातां में। फिर तो मन्ने भी ले जांदी, शर्म आंदी होगी तने, मैं भी लुगाई है सूं। तू माँ सै, तू तो भगवान सै मेरी, हैं? अच्छा, वो शैतान सै के? चुप चला बखत है जी, बता दी सै तने। हाँ। आड़े सुन दे मेरी सासू की रांड। हाँ, मैं बताऊं तेरे ना। सुना सा तो। हाँ। क्या का लखण कोनी टिंगर ने? भाई, अच्छा चश्मा भी, ये दवाई भी। सासू ये भी खत्म होगी भाई। ओ, राम राम। राम राम, सोनू। क्या की दवाई चल ये रही? अरे भाई, क्या की आँखें ही सै या। की बात होगी तो? अरे, या होली खत्म, आर उसने अशोक ने ना टेम कोनी, बैरी रात ने बड़े सै, सवेर पहले लिकड़ जा सै, मैं दवाई मंगाऊं। अरे प्राइवेट धंधा बेरा है। अरे प्राइवेट तो सै यार, इसा के धंधा होया, एतवार की भी छुट्टी ना करदा। वो नहीं देता वो, जितने तनख्वाह ले सै, 10,000 की तनख्वाह में 20,000 का काम ले। भाई, करड़ा ए काम सै। नू भाई, मेरी बात सुण, एक आधे दिन घर का काम भी हो जाए, वो भी तो करना जरूरी सै। उनकै आंट कोनी इस काम की। करड़ा ए काम सै भाई, या तो अच्छी नौकरी लाए। अरे यार, धंधा तो हम भी करया करदे, घर का भी करदे, खेत का भी करदे। ब्याणी तै ल्याया था वो। सै तो यार ठीक है, घालूं ना जिद आराम रहे। हाँ, खाज कोन चल रहा है, नहीं तो है ना, जूं माचण लाग जाए। अरे घालूं ना तो आराम रहे सै। मेरी ताई ठीक सै? हाँ, ठीक सै भाई, वा भी। बेरा ना कड़े घेर में जा रही, कड़े जा रही। हाँ, वो भी ठीक सै भाई। तो ये ले, दिन में, हैं? चक्कर मारया तो मन तो। और यार, तू आवे कोन, तो आप जरा कड़े बिजी रही जा सै, के करे सै? मैं तो गुड़गांव में ठेकेदारी करया करता हूँ। भाई, तेरी बात तो ठीक सै, तू तो गुड़गांव में दूर रह सै, और फिर भी मिलण आ गया, और म्हारला तो देख ब्याणी जा सै, फिर भी टेम कोनी उसनै। ताऊ, उसकी ड्यूटी ऐसी है, उसनै भी टेम कोनी चाहिए। अरे, के ड्यूटी होती भाई, एक आधा काम बतावां, वो काम बणे कोनी। मैं उसका ब्याह पाछे बहुत कम मिल्या हूँ उससे। ताऊ, राम राम। ओहो, राम राम सुखबीर। अच्छा। आ जा भाई। ठीक है। के ढंग सै? हाँ, ठीक है ताऊ। तमे? बस बढ़िया भाई, ठीक ठाक। शीशी ठा रहे यार। अरे यार, तो आँख्यां दवाई थी। अच्छा। हाँ, और बता। बस ठीक ठाक जी। फसल बाड़ी ठीक सै? हाँ, सुथरी है जमा। अच्छा। खेत कान जाएगा? खेत में गया था? हाँ। उस साले किल्ले भी कल तो हमने ले लिए। हम ही ले रहे। आधा ना ठेका ने? ना देना। अच्छा। ले भाई, यो भी मेहनती सै, लाग्या रहे दिन रात। के करा था, करना ही पड़ेगा मन्ने तो। 10-12 तो इसका घर के सैं। हाँ, हाँ। और कै किल्ले लिए हैं इसके? 30 के सात है। बोल, 1 लाख करनी है। 20 किल्ले हो गए, 20 किल्ले जमींदार तो नू का तगड़ा हो जाए। के करा था, जमींदार ही लाने पड़ गया, जमींदार करना पड़ेगा। ले भाई, चाय प्याऊं तमने। बस रहने दे। अरे सुणा है के? चाय लाइए। अरे फिल्म में कदे कदे तो आओ तामी। बता। ब्याज ने पीसे दे है ताऊ जो। ना, ब्याज में तो देण ने कोनी। मेरी बात सुन भाई। खर्चा लिकड़ जाए अपना, चल रहा खेती। बढ़िया सै, नू सै भाई, मेहनत करे ना तो बढ़िया सै, काम अपना घर का करे, सुथरा दूसरे ने लग गए। हाँ, या तो सही लेता हूँ। हाँ, और दुख कोन पाओ भाई। हाँ, घर का दूध देना रहा अपना। हाँ, हाँ। पाँच सात डांगर हैं। भाभी राम राम। भाभी राम राम। ले भाई, चाय पी लो। तमी मेरे राव कोनी, बूढ़ा आदमी सूं मैं तो, पूरा बैठे रहे, टाइम तो लगता। तो सवेरे लिकड़ के जावां खेत और ले लो रे, गलवा लो। बस ताऊ, बतेरी गर्मी नहीं पड़े। अच्छा। अरे पी ले, या अदरक गेर के बनवाई, बढ़िया था। अपना तो खेती बाड़ी है। भाई, खेती बाड़ी बढ़िया सै। देखो, अशोक तो ला रहा है नौकरी, और मैं तो भाई मजदूर हाथ कटाऊंगा। तेरे मजदूर जान मैं इसके साथ अच्छी बता यार, तो ठीक टाइम पे आ गया। बता दूंगा मैं, शाम ने बता दूंगा। बताना कोन, तू करे भेज दूंगा यार। फिर मैं। हाँ। भेज दूंगा। क्यों मारते देख, इससे तो कटा कोनी। तड़के मेरे वाले मजदूर खाली हो जाए, वो बाड़ी वाले। हैं? बाड़ी में छोड़ रखे हैं, मेरे वाले खाली हो जाए तड़के। मैं तो ओड़ा गुड़गांव में ठेकेदारी करे हूँ। हाँ। कई दिन में के करा? भाई राम राम। भाई बढ़िया काम जमा। भाई, कई दिन हो गए, मेरी ब्यासन सी कोनी लिकड़न में, पान ना पाऊं। और मैं तो ताऊ की बेरा पट्या था, बोले इसके आँखां में दिक्कत सै। फिर माले मिले आवा ले खड़े खड़े, आसो अरे मिले। ठीक करया भाई। पावे भाई, उसकी तो पूछा ही मत ना, वो तो घणा बिजी हो रहा सै, इतना टाइम ही कोनी। बेरा ताई मन्ने भी दिखे घणे दिन हो गए उसने। मन्ने भी कोन दिख्या, कई दिन हो गए, कड़े रहो है। अरे वो तन्ने के दिखता, मन्ने कोन दिखा वो। हैं? इसा आवे था वक्त वो। बात भी उसकी भी सही है, ताई नो है। अरे चलो, वो तो कमाओ सै, ठीक सै। फिर काम सीरियस है। कम में ही सै, प्राइवेट है। अरे तेरे भाई का के ढंग सै पढ़ाई पढ़ाई करे, के करन लाग रहे हैं? बेरा ना ताऊ, उसका भी बेरा ना, का फार्म इतने भर दिए, लग तो किते लागी कोनी था। अरे लाग जाएगी। बेरा नो भरे भी सै कोनी, कह मैं तो रुपया ना क्या ही ना कोना तू भाई। भाई। मैं कामयाब हो रुपये भी को लागन तो। अरे इब तो नू कह सै भाई को पीछे लागन, अपना पढ़ाई में है ना, पेपर पास करो और लाग जाओ। यो काम आई गया, फर्स्ट आऊं सूं। अपना गांव में कितने छोरे लाग गए बोल? खूब लाग गए हैं, मैं भी कहूंगा। मैं भी अशोक ने कहूं था, मैं देख ले प्राइवेट में के पढ़या, किते बात बन जा तो। ठीक है, ताऊ। उसका तो उड़ा मन लाग रहा है भाई। भाई आओगा ना सो, फिर आऊंगा, फिर मत। अच्छा। क्यों मैं? अच्छा। करवा चौथ का। हाँ। तो माँ की मैं दुआरे आवा इस बहू ने। ना ठीक सै, और दुआर पर। टाइम तो आज ही बोला, माँ छुट्टी माँ 2-3 घंटे की मार दिए कि मैंने। अच्छा, तो राम राम। ठीक सै भाई सोनू। और सुखबीर भाई, तने वो कही ना मजदूर वाला, वो काम करी भाई। तड़के भेज दूं मैं। हाँ, तड़के भेज दिए और आज नंबर दिया मेरा बाड़ी वाला। हाँ, लाए दिए उन्होंने उसमें बाजरा काटण के। ठीक सै, दूध दाध तो? दूध दाध तो भैंस सै भाई अपना सही है, गां सै, हाँ। चलो। मौज हो रही है सब क्या की। चलो। तू बता। बस ठीक है, तो देवा। ले जा, एक आसन ले जा। फिर मजदूर घणे भी ना बुलाइयो, इतने फिर मुश्किल हो जाएगी। घणे तो पांच जने हैं। पांच जने, ठीक सै, तावड़े काट देंगे। अरे तो भाभी तो सां, ठा ली के करेंगे? ठा ली, बॉय, छाछ संग सहे कोनी। पहले तू जाऊं तो पहले खेत में। और के, आराम कौन करे? पढ़ाई कर लूं, ये मजदूर है, पीसे भी करते ही देने पड़ेंगे। अरे तो वो किल्ले के ले रहे तो मैं चले जा रहा, कुआं देने, कुआं लेने। फिर भी और तो आपका घर का देखना ही पड़ा। कोनी बेरा, तेरे माफ पे करवा लूंगा। ऐसे एक काम करनी है, 15,000 रुपये महीना मिले, उसमें घर का खर्चा ही मुश्किल हो जाए। रखी में आठ को बाजरा कोन बेचांगे, उसके भी तो रुपये आवेंगे। हम ही के मानो थोड़ी सो। हाँ, मानना थोड़ी सा। या तो बावली हो रही है, इसने बेरा से, ये जांदी तो सांस चढ़े से, चाल दिया नहीं तो, अरे बाजरा काट के आओ। बीमार रहो है। और के। ठीक से भाई, यो ठीक काम है, तो फिर भेज दूंगा मैं तड़के मजदूर। हाँ, ठीक से भाई, ठीक। ठीक से भाई, यो छोरा भी ठीक से काम आ जाए है, देख ना आजकल कौन किसका काम आओ से। चलो भाई, बढ़िया से बाजरा कटवा देगा अपना। घड़िया ने कौन छात पे धरया हूँ, आड़े धरती बावली से अभी। यो तो कोरा से। माँ। हाँ? मैं म्हारा घर ना जाऊँ। घर ना जाऊँ सूं? क्यों? क्या हो गया? की बात होगी? माँ, तने बात का बेरा ही कोनी। बतेरी होली। कत्ते ही सहन करूँ मैं, नू बता। तो ऐसा के हो गया बेटी? होण में कसर भी है, इसी तो मैं घर ने नहीं थी माँ। काम तो ओड़े भी करना था, अरे याड़े भी वही करूँ। जब माणस दुखे सुख के नहीं पूछ सकदा, तो के माणस है? हे भगवान, बस या बात से, हैं? तो तू पूछ लिया कर उसने, तू कह लिया कर किमे, फिर तो सुनेगा तेरी। माँ, मैं पूछ दिए कोनी, उसका आगे पाछा हांडी जाऊं, उसका आया पीछे, और के करूं? टिंगर ने तो सै या नौकरी नौकरी दिखे से, कोई मतलब कोनी किसे ते भी। नू बेरा ना घर में टाबर आ रही से, माँ से, बाप से। चल म्हारी तो छोड़ किमे बात ने, कोई बात ना बेटी, मैं करूंगी बात, नू घरां जाई पार ना पड़े। माँ, एक बात कहूँ, अगर किमे ना कहवे तो तू। हाँ बोल, बात सवा कह दे। माँ, मन्ने तो इसा लागे है, उसका बाहर कितो ना कितो चक्कर चाल रहा है, मैं उसका पसंद कोनी। ना बेटी, इसी किमे बात कोनी, और जब बात होंदी तो कदे तो स्यामी आवे रे, नू तो कहो रे, या मेरे पसंद कोन्या। माँ, वो तो कहवे नी, और मैं कदे समझू ए कोनी, और उसका मन में के चल रही है। ठीक से, जो तेरे मन में या बात आई से, तो मैं पूछूंगी, आण दे उस टिंगर ने आज। आज ही थमने पूछिए कोनी, जब जमा सर पे को पानी चालेगा, जब पूछियो थम भी। ये तो इब तो एक बार मेरी बात मान जा, कित्ते ना जाना, ठीक से? ठीक से माँ, थारा कहना पर रुकूं हूँ, बस एक थामे हो जो मेरी दुख सुख की पूछ लो हो, ना तो मेरा इस घर में कोई ना है। बेटी, तू इस घर में ब्याही आ रही से, पूरा हक से तेरा, मेरे पे भी, तेरा बाबू पे भी, और वो तेरा धणी से। माँ, मन्ने तो आती लग गया नहीं कि मैं ब्याही आ रही हूँ, मन्ने तो ऐसा लगा जो उन्हें कि तो नौकरानी बना के ल्या रहे हो थम मन्ने, आके बस काम करो और सो जाओ रोटी खा के ने। ना बेटी, इसी किमे बात कोनी, ठीक से? और आ जा से वो, मैं बात करूंगी, और तेरा आगे बात करूंगी, देख। ठीक से माँ, कर ल्यो। कर ले काम, और कित्ते ना जाना। कहो भी ठीक से, तो टिंगर के बेरा ना दिमाग में के चाली जा से सारी हाण। और आ जाएगा, जित बात तो करनी ही पड़ेगी, नहीं तो यो घर उजड़ जाएगा ना। हरामी बेरा ना के करा, कदे गर्मी, कदे बादल, बेरा ना के। के देखे से नीने बारणा कानी? अरे के देखूं रे, देख किसी गर्मी कर रखी है, बादल करे से, कदे ई बाजरा लाम नहीं आ रहा। ये राम ने तो देखना रहने दे, किमे ढूंढ कानी भी देख ले। ढूंढ कानी देख लूं, ठीक से ढूंढ के के हो रहा से। उजड़ जाएगा जी, दिख जाएगा। अरे किमे बात भी बताओगी? ये टिंगर ने किमे समझा दे। अरे के हो गया? हाँ? उस बहू ने ना तो ढंग तै बोले। हैं? थोड़ा बहुत तो नहीं होना चाहिए। तेरा ब्याही आ रही से, स्यात घड़ी बैठे, बोले, बतलावे, टोटे की, नफा की, सुख की, दुख की, हैं? किसे कर्म का कोनी गई। अरे के बोल रहा था, वो मिला है कोनी। वो रात ना आधी रात तो आवे से, और सवेरा दिन लिकड़े चल्या जा से। मतलब तो मिली कई दिन हो गए, और घर में रह से। घर में रह से जिदे तो, वो बहू नु कहती, मैं हमारा घरां चली जाऊंगी। घरां चली जाऊंगी? हाँ, तो घरां ही जागी जबे। स्याणी, या बात तो गलत सै, इतनी बड़ी बात तन्ने मेरे तक बताई भी कोनी, इब बताओ सै। स्याणा, इब के बताई सै, इब बहू ने कही है ना, जिब मेरी आँख खुली है ना, मन्ने के बेरा था, हर जिक्रा तो बहू कर दिया करदी, फिर मैं न्यू सोचा करदी, बालक सै, न्यू ए कही जा ले। स्याणी, या तो है ना, अरड़ा काम सै, नू बताई, बहू चली जाएगी। आज अपना तो घर उजड़ गया। जिदे तो कहूँ, आज तो मुश्किल तो समझा के राखी है बेटी, डट जा, आज हमने मौका दे, हम उसने समझावांगे, टिंगर ने आज आण दे उसने। आण दे आज उसने। मेरी बात सुनो, इसी नौकरियां के करांगे, जिदे घर है खराब हो जाएगा जिदे। तो पीसा ने एकल्यान के चाट जी, परिवार ये ना होगा तो, हैं? टिंगर का भी कति समझ में कोनी आवे, उसने तो बस वहाँ नौकरी नौकरी दिखे से। सवेरा लिकड़ा सा न यो आ गया, ले तेरा लाल। सुन माँ, ले भाई, बैठ। अरे इसमें घाल दे लतड़े, मैं जाना चंडीगढ़ 15 दिन। कुआं में पड़ जा। जा रहा क्या चंडीगढ़? ले आओगा? हाँ? काम कौन करना, के ले आओगा? मेरी बात सुन ले, पहले हो सा परिवार और फिर हो सा काम। तो परिवार अपना रहा यार। ओए, मेरी सुन ले, कित्ते कोन जाना, इस नौकरी का आग लगा दे। इसा सोना के काम का जो कान्ना न काटे। क्यों बाबू? क्यों? अरे, तन्ने बात का ए कोनी बेरा, वा बहू नू कह सै मैं तो म्हारे घर नै जांगी। घर नै क्यां खातर जागी, आड़ै के कमी सै, आड़ै के रह गया? हैं? कमी ही कमी सै। अरे एक बात बता, तेरे ब्याही आ री सै, तू उसका दुख सुख की नहीं बूझेगा तो कौन पूछेगा? तू यार, हाँ, के दुख हो गया तन्ने? हैं? दुख है, मन्ने सुख भी है के इस घर में? ले, मैं बताऊंगी के दुख सै। मेरी बात सुन, तू आवै सै, सवेरे उठ के फेर ड्यूटी पे चला जा, स्यात घड़ी बैठे सै के इसके धोरै, बोल बतला सै के? हैं? बालक सै या भी, या भी बाट देखै है, सब दिन ड्यूटी करके ले सै, इब आवैगा तो स्यात घड़ी मेरे गेल भी बतलावै। अरे तेरे ब्याही आ री सै या, अरे तू इसकी नहीं पूछेगा तो कौन पूछेगा? अरे एकला पीसा पीसा बेटा किमे काम का कोनी। मेरी बात सुन बेटा। माणसां तै पीसा बणै है, पीसे तै माणस कोनी बणते। इसने तो पीसे चाहिए है, घर परिवार कुछ सुणना चाहता इसने। मेरी बात सुन बेटा, परिवार नै ना टेम भी देणा चाहिए। चलो, हम नू कोनी कहंदे भी काम ना करो, काम भी जरूरी सै, लेकिन परिवार नै भी टेम देणा भी जरूरी सै, दुख सुख की बूझणी जरूरी सै, बैठ के बतलाणा भी जरूरी सै। अब किसे कै तकलीफ हो, कोई बात हो, तो मन की बात तो पूछणी चाहिए। तू बहू तै बोलै ही कोनी, या और के करेगी, आपके घरां ना जाएगी तो। बाबू ठीक कह तू या बात तो, मन्ने तो मेरा काम काम ही देख्या है। मन्ने तो कदी इसतै दो बात भी ना करी अच्छी ढाळ। अर जो या न्यू सोच्या करती, अगर मैं बात करूं तो फिर मैं धमका दिया करता। हाँ, तो फिर या तेरी गलती थी ना बेटा, हैं? तन्ने तो समझाणी चाहिए, तन्ने इसकी पूछणी चाहिए सुख दुख की, हैं? अर कदे कदा नू है भाई, बालक सै या भी, इसका भी मन करै किते बाजार में ले जा, कोई चीज दुआ के ल्यावै, हैं? तै इसकी कोई पूछे कोनी करता। बाजार की तो दूर, कदे आज सही मूड ही कोनी, अपने ढंग से बात कर लियो, सारी हाण खाण में आया। तो के करूं तो, उठै कंपनी में जाए बस काम इतना हो जाए, मेरे तो और किमे याद को रहना है। काम के करना, काम करा, काम कर बैठी ना। बेटा, तू कंपनी में काम करे ना, तो या भी सब दिन घरां लागी रह सै, ठीक सै? हाँ, ये लुगाई की जात कितनी थक जाओ, फिर भी न्यू बाट देखे कि मेरा धणी आ जा अर मैं उसते दो बात करूं बैठ के नै। ठीक है माँ, जितना ही कोई दुख सुख का साझे नहीं होगा, तो फिर क्या फायदा इस घर में? हाँ, फिर? रुपया, रुपया सब कोनी होगा। मेरी बात सुन, म्हारे तै तो या कोनी कर सके बात, जो तू तो इसका धणी सै, तेरे तै खुल के बात कर सके अपने तै तो बात वा ए करेगी जो माँ बाप तै बात करण की होया करें। धणी की बात तो धणी गेले होंगी। दिल की बात तो तेरे तै ही बतावेगी, और तू पूछे ही कोनी तित भी। माँ, मैं तो आज ना जब जान हो रही थी, वो तो थारी उत्तर आएगी। मैं कहा, चलो कोई तो है, मन्ने समझा। कोई बात कोनी बेटा, तू समझदार सै, हाँ, और इसने भी समझावां बेटा, समझ ले। बाबू, मैं तो कंपनी में ओवर टाइम करया करता, अगर मैं दो अन्ने जुड़ जाएंगे, ठीक सै? भाई, इस ओवर टाइम ने छोड़ दे, खेती में भी आओ, हाँ, पीना इसे हाथ कोनी टिक रे। ठीक सै, आग लागो ओवर टाइम पे। हाँ। मन्ने कोनी करना, मैं तो 8 घंटे ड्यूटी कर लूंगा, अपना टाइम तै जाऊंगा, टाइम तै घर नै आऊंगा। ठीक? ठीक सै। घर में जाने की सोचिए भी ना। ना, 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 यार, सब तुम्हें सुख मिला था। मैं घर में क्या करना चाहूँ? ठीक सै, तन्ने सारी चीज मिलेंगी। अर जा, कर ले काम भीतर ने। बस बेटी, होगी तेरी शिकायत दूर। ठीक सै, नहीं समझ में आ गई तेरे, आगे तो नहीं करा ऐसा काम। हाँ बाबू, आ गई समझ में। अब रुपया सब किमे कोनी होवे, ठीक है, इंसान का प्यार भी किमे हो। हाँ, और परिवार भी जरूरी हो सै, और परिवार ने बांध के रखना चाहिए। नू नहीं, अक परिवार में भाई कलेश हो, किसी का मन मुटाव हो, वो नहीं होना चाहिए। ना, कोनी होगा वो आगे इसी गलती। चल ठीक सै, जा बोड़िया ले जा और जाओ। ले जा बेटा बैग। जा बेटा, आगे तो कोनी करेगा ऐसे काम। तेरा जी करे ना वो चीज बना ले तू। और इब ना मैं जाया करता 9 बजे, इब 11 बजे जाया करूंगा, 5 बजे आ जाया करूंगा। फिर तो राजी है? हाँ। हर साल खेत में चल लांगे। हाँ, ठीक सै, जाओ। एक बार रोटी तो खा लियो। ना, ना, खेत में ले जाऊंगी, मैं खा ले। अच्छा, ठीक है। इसका तर हलवा बना दिए, इसकी जीभ डक मारे सै, यो सै खान कल्याण। इब शांति होगी घर में। चलो, बहू उदास रहा करती ना, मेरा तो जी दुखी पाया करता। तो स्याणी, ये गलत बात थी। ये बहू का भी के कसूर सै भाई, और कसूर छोरे का भी कोनी। फिर मेरी बात सुन भाई, काम भी करो और परिवार ने बांध के रखो और सारे मन की बूझो और बैठ के बतलाओ। जिद्दे नू आकर है भाई, मन में भूंडी हो ना, वा लिकड़ जा। लिकड़ जा। ये भी आए, मन में भूंडी थी, बहू रूस के चली जा, अपना तो घर का नाश हो जा। ये बैठ के बतलाए सां, तो यार ले सारा खुलासा हो गया, आधा काम हो गया और अपना बसा बसाया रह गया। ठीक कहो या बात। ठीक सै तो।